वाला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपनी सब सुरक्षित होती। बिहार में आज से पूर्ण लॉकडाउन के घोषणा कर देवल गेले है। मुख्यमंत्री नीतीश कुमार ई बात के घोषणा सोशल मीडिया पर करलथिन है, जेकर बाद बिहार सरकार के सारा जो कार्यालय है उ और जे भी गैर सरकारी कार्यालय है सब बंद कर देवल गेले है और आज से पूर्ण लॉकडाउन रहते। लेकिन कुछ जे आवश्यक सेवा है जरा छूट देवल गेले है, जैसे कि राज्य सरकार के सारा दफ्तर बंद रहते, लेकिन जिला प्रशासन, पुलिस, जल आपूर्ति, बिजली, स्वास्थ्य, दूरसंचार, डाक विभाग जैसन सेवा सेवा के छूट देवल गेले है। ई सब खुला रहते। अस्पताल, जांच लैब और दवा दुकान भी खुलल रहते। सब दुकान और गैर सरकारी कार्यालय बंद रहते। बैंकिंग, बीमा, एटीएम, औद्योगिक इकाई, पेट्रोल पंप, प्रिंट और इलेक्ट्रॉनिक मीडिया जो है ये खुला रहते। किराना दुकान यानी खाए पिए के सामान के दुकान जो है, फल और सब्जी के दुकान, मांस मछली, दूध और पीडीएस के दुकान जो है वह सुबह 7 बजे से खुलते 11 बजे तक। सड़क पर, सार्वजनिक स्थानों पर और भी जहाँ आना जाना पूरी तरह से प्रतिबंधित कर देवल गेले है। कोई भी आदमी बेमतलब के इधर उधर न निकल सका है। हाँ, अगर जरूरी कोई काम है तो जरूरी काम से उ घर से बाहर निकल सका है, लेकिन ओकरा ला ओकरा के पास ई सबूत होना चाहिए कि उ कौन काम से जा रहा है। वाजिब सबूत ओकरा पास रहना चाहिए, तब ओकरा छूट देवल जते, ओकरा जाय देवल जते। कोई भी प्रकार के वाहन अब न चलते, सब तरह के वाहन पर रोक लगा है। लेकिन जे हवाई अड्डा जा रहा है या रेलवे लाइन स्टेशन जा रहा है ओकरा जाय देवल जाते, लेकिन ओकरा पास टिकट होना चाहिए। अंतर्राज्यीय मार्ग से जे गाड़ी आ रहा है, जे दोसर राज्य से गाड़ी आ रहा है, ओकरा आवेल देवल जते, ओकरा ला पर कोई रोक न होते। सारा स्कूल, कोचिंग और दूसरा जो शिक्षण संस्थान है वो सब बंद कर देवल गेले है। बिहार में 15 मई तक कोई एग्जाम न होते। सब धार्मिक स्थल पूरी तरह से बंद कर देवल गेले हैं। सब cinema hall, shopping mall, club, gym, swimming pool, stadium, park पूरी तरह से बंद कर देवल गेले है। शादी विवाह होते लेकिन ओकरा में 50 आदमी से ज़्यादा शामिल न होते, बैंड बाजा न होते और शादी से 3 दिन पहले स्थानीय थाना से अनुमति लेवे पड़ते। अंतिम संस्कार में 20 आदमी से ज़्यादा न जाए। ई जो है बिहार सरकार के गाइडलाइन है 15 मई तक के लिए। अगर और बढ़ावल जा है तो गाइडलाइन फिर से जारी कल जाते, लेकिन 15 मई तक बिहार में पूर्ण रूप से लॉकडाउन लगा देवल गेल है। अपने सब भी सुरक्षित रथिन, बाहर निकलने के पहले सब सोच लेथिन कि बेवजह के बाहर न निकलथिन। धन्यवाद। और ये चैनल के देखते रहथिन, लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन और बेल आइकन के दबा देथिन, ताकि इसी तरह के समाचार अपने सबके हम